नमस्कार दोस्तो, तुस दिक्खा दे ओ जम्मू परिवर्तन ते मैं अजय सलाथिया। दोस्तो, जि'यां कि तुसें गी पता ऐ कि कल सरकार दी तरफा कर्फ्यू लाए दा हा ते जगह-जगह पर पुलिस दे नाके लग्गे दे हे ते पब्लिक बी कोआपरेट करा दी ही ते पुलिस बी कोआपरेट करा दी ही। लेकिन तुसें गी पता कि जि'यां कल बड़ी भारी लग्ग ही, इसलै मतलब कि अज्ज बी ऐ ते कल बी ऐ, इसलै ब्याह् दा सीजन चला दा ते लग्गां भारियां चला दियां। ते इस्सै करियै शादी वास्तै जाने जेह्ड़े परौह्ने ब्याह् आस्तै जेह्ड़े घरूं निकले दे हे, उ'नें ते ब्याह् जाना गै हा। ते एह् चीज पुलिस आह्ले बी समझा दे हे कि हून ब्याह् ते रुकी निं सकदे। हून जि'नें बेचारें कार्ड बंडी ओड़े दे अपने ब्याह् दे, उं'दे घर परौह्ना ते आना गै आना। इ'यां गै कल कर्फ्यू जेह्ड़ा हा, इ'यां चलेआ। ते विजयपुर जेह्ड़ा तुसें में जि'यां दस्सेआ कि नियम जेह्ड़े नए लागू उ'नें कीते दे कि इक दिन खब्बी साइड दी दुकान खु'ल्लनी, दूए दिन सज्जी साइड दी। इ'यां गै इत्थै नियम लागू होए दे, इ'यां गै इत्थै नियम दा पालन होआ दा। ते अज्ज तुस दिक्खा दे होने, अज्ज बजार खु'ल्ली गेदे न। ते जम्मू च जो मतलब कि नियम लागू कीते दे, ओह् उस तरीके कन्नै चला दे। ते दोस्तो, दूजी तरफ अज्ज गुढ़ा सलाथिया स्टेडियम च दूजा सैमीफाइनल मैच खेढेआ गेआ, जेह्दे च पुनीत दी टीम 15 रनें कन्नै जित्ती गेई। एह् दोनों टीमां जम्मू तो आई दियां हियां ते हून जेह्ड़ियां फाइनल टीमां पुज्जियां, ओह् दोनों बड्डियां टीमां न, अच्छियां टीमां न। इक पुनीत दी टीम ऐ ते इक पारस दी टीम ऐ। और एह् दोनों टीमां क्लब च खेलदियां न। एह्दे च नैशनल प्लेयर न जेह्ड़े खेढदे न, मन्ने परमन्ने दे जेह्ड़े साढ़े जम्मू दे प्लेयर न, ओह् खेढदे न। और एह् बड़ा बड्डा मैच होना, मतलब जेह्ड़ा फाइनल मैच ऐ, बड़ा बड्डा मैच ऐ और अच्छा मैच दिक्खने गी लब्भना। लेकिन कोरोना वायरस जेह्ड़ा फैले दा, उसगी दिखदे होई इ'नें काफी सारे बदलाव कीते न। ते इसगी ओह् नजरअंदाज बी निं करी सकदे, क्योंकि अगर कोई इक अद्धा केस बी बिच आई जा ते खराबी होई सकदी। लेकिन इद्धर जेह्ड़े टूर्नामेंट करा दे न, उं'दा इ'यै गलाना ऐ कि अगर आईपीएल मैच होई सकदे न ते उं'दी टूर्नामेंट कैसी निं होई सकदी। ओह् आखा दे, अस बी फाइनल मैच करागे, बेशक अस ओह् उ'आं गज्जी बज्जियै एह् फाइनल मैच नेईं करागे जि'यां पैह्लें करांदे हे, लेकिन कोरोना वायरस जेह्ड़ा फैले दा, उसगी दिखदे होई इ'नें काफी सारे बदलाव कीते न। ते इसगी ओह् नजरअंदाज बी निं करी सकदे, क्योंकि अगर कोई इक अद्धा केस बी बिच आई जा ते मतलब कि पब्लिक बड़ी मात्रा कन्नै इद्धर आई दी होंदी मैच दिक्खने गी, फाइनल मैच गी, ते सारे इंजॉय करदे न एह् मैच। ते दोस्तो, एही खबरां अज्ज दियां, ते मिलने आं किसे होर खबर कन्नै। तुस दिखदे र'वो जम्मू परिवर्तन।